दुखी खेले हो प्राण। जब हमाए ते नहीं रहने आए तो फिर अब कौन के प्राण खेवा मैं, जा तो बताओ। की खेले हो प्राण, की खेले हो प्राण, ओठन में लाली लगा के, की खेले हो प्राण, ओठों में लाली लगा के। की खेले हो प्राण, की खेले हो प्राण, ओठों में लाली लगा के, की खेले हो प्राण, ओठों पे लाली लगा के। हम तो बिल्कुल तुम्हारो श्रृंगार ही देख के हम तो भगवान से ऐसी प्रार्थना सी करत के भगवान बताओ, काय को ऐसो श्रृंगार करो भगवान ने, जब इतनो अच्छो श्रृंगार दओ, नैना दओ तो ऊपर ही से आदमी मरे जात श्रृंगार की लाने। अरे अखियों में कजरा और ओठों पे लाली, ए अखियों में कजरा और ओठों पे लाली, ए नाक में नथुनिया और कानों में बारी, ए नाक में नथुनिया और कानों में बारी। काय कर रही हैरान। अरे अब हराई पतरी चीज होए तो चाहे कोऊ ले देवे। अब तुम्हें आतरे के कहूँ पाउडर चाने, कहूँ काजर चाने और बढ़िया सो सामान चाने। अब बताओ गुंजाइश नहीं है, हम का करन लगे? काय कर रही हैरान, ओठन में लाली लगा के, की खेले हो प्राण, ओठन में लाली लगा के। अरे सज धज के जी, अरे सज धज के जा रही गोरी बजरिया, ए सज धज के जा रही हो गोरी बजरिया। ए सज धज के जा रही हो गोरी बजरिया, गोरी बजरिया, हाँ गोरी बजरिया, गोरी बजरिया, हाँ गोरी बजरिया। हम कहत के तुम्हें जब हम हैं घर में तो तुम्हें जावे की का जरूरत, जो कछु चीज चाने हमसे कहो, हम ले आन दें। मानो हाँ खुद अपने मन की चाने तो हम तो कहत खूब जाओ, हमें का लेने पाने। हरे सज धज के जा रही गोरी बजरिया, सज धज के जा रही गोरी बजरिया। हरे छैलन को मारत हो तिरछी नजरिया, हरे तिरछी नजरिया, हाँ तिरछी नजरिया, तिरछी नजरिया, हाँ तिरछी नजरिया। कई हो गए बदनाम, कई हो गए बदनाम, ओठन में लाली लगा के, की खेले हो प्राण। की खेले हो प्राण, ओठन में लाली लगा के, की खेले हो प्राण, ओठों में लाली लगा के, की खेले हो प्राण। भैया, कबहूँ कबहूँ ऐसो हो जात कि ससुरार में अपन जब कबहूँ के जाओ, हाँ, हाँ। तो कबहूँ कबहूँ तो भैया ऐसे स्वागत करे हैं यार, कि हम कह रहे कि अब ससुरार ही तो आए। अरे। ऐसो लगत के इते तो 4-6 दिन और बने रहिबे। वो बसकारे में और कहूँ पहुँच गए यार। बात ही दूसरी। पानी बरसत में। मनो भैया कोनो कोनो बेरे अपन जाओ, मनो हम कह रहे कि सीधे ही नहीं कोऊ बोलत यार, ऐसो हो जात। ऐसो तो यार हमारे तो कबो नहीं भओ। अरे मनो हम तो जा कह रहे कोऊ के संगे नहीं होवे। हाँ। मनो ऐसो हो जात कबहूँ कबहूँ। हम सही बता रहे, सही में। का भओ? अब हमारे संगे भओ सो हम तो भैया कह रहे, अब तुम्हारे संगे ने भओ आए अबे तक तो मनो हो जे है। अरे हाँ, जाने को। अरे ससुरारे गए ते लुआवे खों। बस एक ही काम तो रहते और कौन कछु ऐसी आए के कछु लाल बारी। अरे बे तो बेबार हुए होते। अरे ससुरारे गए ते लुआवे खों, भए से सत्कार ए भैया, भए से सत्कार ए भैया। अरे ससुरारे गए ते लुआवे खों रे, भए से सत्कार ए भैया, भए से सत्कार ए भैया। ए भैया, ए भैया, ए भैया, ए भैया, ए भैया, ए भैया रे, भए से सत्कार ए भैया, भए से सत्कार ए भैया। अरे गए ते बखत पे सो बैठे तखत पे, अरे, अरे। गए ते बखत पे सो बैठे तखत पे। ऐसी कछु बात नहीं हती, मनो तखत पे तो जरूर बैठ गए थे। जंगल में पड़ गई ससुराल। अरे गए ते बखत पे सो बैठे तखत पे। अरे चाय लो की पूछी ने, ये चाय लो की पूछी ने फिरत रहे सड़क पे, चाय लो की पूछी ने फिरत रहे सड़क पे। अरे कोऊ ने कहवे यार के जीजा आओ तो तनक बैठ ले यार, चाय माय पी ले, कितनी बेर आए थे, बिल्कुल मोई ने बोले, को जाने का हुआ उतना। अच्छा। हमको तारीफ कर रहे। तो असली ने मैं उज्जे। अरे दिन डूबे। हाँ। दिन डूबे, राम धई दिन डूबे, ए दिन डूबे टेरो बियारी खों सासो, दिन डूबे टेरो बियारी खों रे, भए से सत्कार ए भैया, भए से सत्कार ए भैया। जवाब! अरे, अरे! हाँ, हाँ, हाँ। अरे, अरे! इनको आराम, आराम से तुम्हारा सत्कार नहीं भए तो। तेरे दिन डूबे। ए भैया। बिल्कुल भूख के मारे आँखें गड़िया रही थी। हम सोच रहे थे कि यार कियाऊँ से तनक मनक, हाँ, छुन्नई से मिल जाए, कहूँ दारई भात मिल जाए यार, तो अरे तनक कड़ी भर में पाक दी। अरे कड़ी अड़ी तो छोड़ो। अरे यार, हाँ। लगन लगत है। अरे हेरो। दिन डूमे टेरो बियारी खों, हाँ, दिन डूमे टेरो बियारी खों रे, भए से सत्कार ए भैया, भए से सत्कार ए भैया। ए ससुरार गए ते लुआवे खों रे, भए से सत्कार ए भैया, भए से सत्कार ए भैया। और का करो? हाँ। अरे सब घर से लल्ला खों। अब हम सोचें यार के जाड़ो सो हतो तो हम मन में सोचें कि यार इतना ही नहीं हो तो हाँ, सोवे की जुगाड़ लग जाए। मनो हम कह रहे कि तुम तो ये एक काम करो, बाहर है बात ऐलान, मैं इनको, मनो हम सुन रहे भीतरे। सही बात है, ये तो अलग से कोठर के हरा कर दे। कि जैसे खेल गए। अरे सब घर से मोखो हाँ पारो नियारो, सब घर से मोखो पारो नियारो। सब घर से मोखो पारो नियारो, पारो नियारो। पारो नियारो। बहुत अच्छे। ये सही। हम सोच रहे थे कि यार कछु तनक मनक जाड़ो सो लग रहा तो हमने कहा यार कछु एक आध तो सामान गरौ सो ले आओ के तनक रात तो काटने। हाँ, हाँ। ससुर का कहन लगे, ऐसे ससुर देखो, ऐसे होत रही हैं। हाँ। अरे ससुर कहत सारे कथरी दे आ रे। अरे ससुर कहत सारे से कथरी दे आ रे, ससुर कहत सारे से कथरी दे आ रे। बात हुई अच्छी जुड़ात है बच्चा। और फट्टा। अरे। अरे फट्टा उसे कही जात जोन मतलब अपने गाँव देहातन में नीचे बिछाउने आउत और ऊपरे फिर जो कछु बिछाउने वो सामान डाल ले। फट्टा बन गओ। उसे फट्टा कही जात। अच्छा। वही पे अकेले सो बच्चा तुम्हारे रात ही तक नहीं कटत बिल्कुल। काय जुड़ात तो आए, फट्टा तो आए, में का धरो। हाँ। अरे फट्टा दे दो बिछावे खों राम धई, फट्टा दे दो बिछावे खों री भए से सत्कार ए भैया, भए से सत्कार ए भैया। अरे ससुरार गए ते लुआवे खों रे भए से सत्कार ए भैया, भए से सत्कार ए भैया। हम मन ही मन में सोचत रहे कि यार बताओ, ऐसो तो आज तक कबहूँ नहीं भओ, का कारण है? अरे सारी साराज घरे हैं नैया, सारी साराज घरे हैं नैया। अरे सारी साराज घरे हैं नैया। अगर बे होती तो कोनो बात ही नहीं हती, हमें तो कछु जरूरत ही नहीं रहती। सही बात है। काय अपनो वारो जहाँ रहत भैया, बात एक बात ही दूसरी है। ससुरार हो चाहे कहूँ हो। कछु कम करो। अरे सारी साराज घरे हैं नैया। अरे मोरी कोनऊ सुनत है नैया, हाँ मोरी कोनऊ सुनत है नैया। और करे दई। वाह। और जैसे कि हमने उल्टी सीधी रात बिताई और हमने कही, "भैया भुनसारे तो जा समझ लीजिए कि अब कलेवा मलेवा के चक्कर में नहीं पड़ती और एक काम करोगे, सही बात है। तुम तो जोन काम को हम आए सो वो काम कर दे हम आओ।" और इनकी बस। धूड़ ही उड़त दिखे है गली में। अरे कर दई नाई, ए कर दई नाई लुआवे खों रे भए से सत्कार ए भैया, भए से सत्कार ए भैया। कर दई नाई लुआवे खों भए से सत्कार ए भैया, भए से सत्कार ए भैया। ए ससुरार गए ते लुआवे खों रे भए से सत्कार ए भैया, भए से सत्कार ए भैया। रतिराम ससुरार गए ते, रतिराम ससुरार गए ते। सही बात है भैया। भैया बे सो बिल्कुल हम बताएं, एक दिन आए ऐसे ही इनकी सोई ऐसे ही बुराई गत भई। अच्छा। और हमारे भैया धनीराम हैं, जे भी जब कबहूँ जात सो जे सोई ऐसी सुनान लगत कि हमारे संग सोई ऐसो हो जाए। हे रतिराम ससुरार गए ते। अब भैया उनकी लिगा की आए, अब बे तो हाथ लेके जाए तो ठोरो है। सही बात है, बे तो बकोली तरह जब देखो जब ठाड़ी रहे। अरे इनके स्वागत ऐसे भए ते, इनके स्वागत ऐसे भए ते। हे हम अपने स्वागत की तुमको बताएं, भए ऐसे सत्कार रे भैया रे, भए ऐसे सत्कार रे भैया रे। हे ससुरार गए ते लुआवे को रा, ऐसे सत्कार रे भैया रे, भए ऐसे सत्कार रे भैया। अरे ये भैया, ए भैया, ए भैया, भए ऐसे सत्कार रे भैया, भए ऐसे सत्कार रे भैया, भए ऐसे सत्कार। जीजा सांची बताओ, जीजा सांची बताओ, जीजी को काय पे से मारो, जीजा सांची बताओ, जीजी को काय पे से मारो। देखो, आदर सत्कार नहीं भओ इनको तो इनके लाने कितनी बुराई आए। और जे की बेन को मारे, ओको कितनो बुरा होने लगे। जीजा सांची बताओ, रंधई सांची बताओ, जीजी को काय पे से मारो। जीजा सांची बताओ, जीजी को काय पे से मारो। देखो जीजा, सांची बात बताओ कि काय पे से लड़ाई भई, कैसी भई। अगर बन सके तो हम तो आपको अच्छी गली बते हैं कि तुम्हारों को अच्छो चले। जीजा सांची मोय बता दे काय पे से मारो। जीजा सांची मोय बता दे काय पे से मारो। हाँ, काय पे से मारो, रंधई काय पे से मारो। ऐसी नैया मोरी जीजी काय घर से तारो। ऐसी नैया मोरी जीजी काय घर से तारो। अब गंगा उठाओ, अब गंगा उठाओ, जीजी को काय पे से मारो। अब गंगा उठाओ, अब गंगा उठाओ, जीजी को काय पे से मारो। देखो, हम तो सही कह रहे कि दो ही जने सामने बैठो और गंगा उठाओ, फिर तो उज्जे विश्वास। अब गंगा उठाओ, अब गंगा उठाओ, जीजी को काय पे से मारो। जीजा सांची बताओ, ससुर सांची बताओ, जीजी को काय पे से मारो। देखो, इनकी इतनी बातें हो गई कि हमारे लाने पे दाँव लगे, मतलब कोनो बात है जैसे हमने कह दी, तो एको जो मतलब नहीं है कि हमारे लाने हम तो अच्छी ही सोच रहे। जीजी तोरी सुन ले सारी, मोसे उल्टी बोली, हाँ, मोसे उल्टी बोली। जीजी तोरी सुन ले सारी, मोसे उल्टी बोली, मोसे उल्टी बोली। मैं तो कबहूँ बुरा ने बोलो, मोसे उल्टी बोली, हाँ, मोसे उल्टी बोली, सासू मोसे उल्टी बोली। ऐसे आ गओ तो ताओ, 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 जीजी को काय पे से मारो। जीजा सांची बताओ, जीजी को काय पे से मारो। देखो, हम तो अपनी जीजी से जई कह हैं कि अच्छे से घरे रहो, अच्छी बात मानो, सबको अपने आदमी के तरह से, का होत बुराई है। बताओ कैसे करे जाए? रतिराम जीजा ने माने, रोजई वे तो लड़वे, हाँ, रोजई वे तो लड़वे। रतिराम जीजा ने माने, जिज्जी से जे लड़वे, हाँ, जिज्जी से जे लड़वे। भारी गुस्सा इनको आवे, दिन भर भूखे फिरवे, हाँ, दिन भर भूखे फिरवे। देखो फिर हमसे ये का कहन लगे, अब ही जाने। अरे सारी को पुटिया, सारी को पुटिया, सारी को पुटिया, सारी को पुटिया, जिज्जी को काय पैसे मारो, सारी। सारी को पुटिया, सारी को पुटिया, जिज्जी को काय पैसे मारो, जीजा साची बताओ, जिज्जी को काय पैसे मारो। जीजा साची बताओ, जीजा साची बताओ, जिज्जी को काय पैसे मारो, जीजा जी बताओ, जिज्जी को काय पैसे मारो, जीजा साची बताओ, जिज्जी को काय पैसे मारो। अबे तक वे कह रही थी, ये सब झूठी कह रही थी कि मारो, कूटो। अरे मारो नइयाँ, हमारे देहात में मारत थोरो हैं। बुंदेलखंडी में सूंटो जात है सीधो शब्द, सूंटबे को मतलब सूंटो और झूंडो। मतलब हमने तो सरासर दए, अब चाहे वे झूठी कह रही हों चाहे सांची। और आगे की बात जब जे बताए हैं राजू। अरे लगो प्राणों से प्यारी। अब सारी कितनऊ चाहे कैसऊ कह जाए, मनो बा बात ही न्यारी है, सारी की तो बात ही न्यारी है। बिल्कुल हकीकत की बात हम बता रहे हैं। सही है यार। अरे लगो प्राणों से प्यारी, हमारी सारी लगे प्राणों से प्यारी, हमारी सारी लगे प्राणों से प्यारी, हमारी सारी लगे प्राणों से प्यारी। हमारी सारी हो, हमारी सारी, हमारी सारी हो, हमारी सारी लगे प्राणों से प्यारी, हमारी सारी लगे प्राणों से प्यारी, हमारी सारी लगे प्राणों से प्यारी। अरे सारी तुम्हारे हम नाओ न जाने। अब ऐसे ही रिश्ते में तो मुतकी ऐसी सारी हो जात के कहने लगत के जीजा, जीजा। अब मनो जीजा सारी को जाने जब तो ऐसी मुतकी रिश्ते में लगन लगत, अपन विशेषाई को जान पात। अरे सारी तुम्हारे हम नाओ न जाने। जाने। नाओ न जाने हम गाँव न जाने। जाने। नाओ न जाने हम गाँव न जाने। साची है। सारी तुम्हारे हम नाओ न जाने। जाने। अरे जीजा से हंस हंस, हाँ। क्या कर रही? अरे जीजा से हंस हंस करे यारी, मोए प्राणों से प्यारी, हमें सारी लगे प्राणों से प्यारी, लगे सारी हमें प्राणों से प्यारी। सुन ले सारी बात हमारी, सुन ले सारी बात हमारी, बात हमारी जा बात हमारी। सारी बात हमारी। अब ऐसे बातों में का, हम तो जा कह रहे कि नहीं हो तो संगे चलो तो कछु दो दो बातें हुई। अब ऐसे हम तुमसे का बतियाएं? सही बात है। अरे चलो मोरे संगे, हाँ, चलो मोरे संगे घरे प्यारी, मोए प्राणों से प्यारी लगे सारी, हमें प्राणों से प्यारी लगे सारी, हमें प्राणों से प्यारी लगे सारी। अरे हंस हंस के सारी काय बतिया रही। कोई कहवे की बात है भैया? काय बतिया रही। अरे बतियावे को सोई समाओ रे, जब हम तुमसे बतियाएं, जब तुम हमसे बतियाओ। तो अब तो सारी आए बच्चे मजाक तो करता ही है, वो कौन सा कर है? अरे तो समाओ रे हर चीज को, चाहे जहाँ एक सी नहीं चलत रही। हाँ, अच्छा तो बात है। हंस हंस के सारी काय बतिया रही, काय बतिया रही, हाँ, काय बोले आ रही, वाह। काय बतिया रही, हाँ, काय बोले आ रही। और हम तो बिल्कुल जा कह रहे हैं, तुम्हारे जे गालों में भगवान ने कुगासे खोद दए, सो बिल्कुल हम कह रहे कि ऐसे लगत, हम तो जब भी आत हैं सो नजर पड़ जाए सो हमें खबर आ जाए। अरे गालन गुलकैया, हाँ। वाह। तोरी गालन गुलकैया लगे प्यारी, मोए प्राणों से प्यारी। हमारी सारी लगे प्राणों से प्यारी, लगो सारी हमें प्यारी। ये सारी, ये पाहुनी प्यारी। अरे, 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 अरे। सारी, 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 सारी। और भैया जी हमारे भैया रतिराम और हमारे धनीराम, जा समझ ले के एक से एक चक्कर इन पे आत ही रहत। एक सुर जाओ जो लो दूसरो आ जात, दूसरो सुर जाओ जो लो तीसरो, ऐसो लगो ही रहत इनको लमाटे। और वे ऐसे हैं। रतिराम सारी से बिद गए, रतिराम सारी से बिद गए। हम कह रहे कि कबहूँ ऐसो मौका आ जात के मोय नहीं बोली आत के का उत्तर दे। सारी से बिद गए, हाँ, सारी से बिद गए, सारी से बिद गए, हाँ, बारी से बिद गए। वाह। रतिराम सारी से बिद गए। फिर का भओ? अरे रस रस की बातें, हाँ, ये रस रस की बातें करें न्यारी, मोए प्राणों से प्यारी लगे सारी, हमें प्राणों से प्यारी लगे सारी, हमें प्राणों से प्यारी। पे बेंदा धरे, सिर पे बेंदा धरे, सिर पे बेंदा धरे, सिर पे बेंदा धरे। अब यही से भैया कछु सिंगार से सोई अच्छो आदमी लगन लगत। साच ये कह रहे हैं। अगर अच्छो सिंगार को करे होए तो जा समझ ले कि ऐसा लगन लगत कि राम धई के कोनो बिल्कुल ऊपर से बिल्कुल लक्ष्मी साक्षात चली जा रही है, ऐसो लगन लगत। ये सिर पे बेंदा धरे, सिर पे बेंदा धरे, सिर पे बेंदा धरे, सिर पे बेंदा धरे, माथे पे धर लई टेमकिया। हाँ भैया, अरे हरे। बहुत अच्छे। हाँ? सिर पे बेंदा धरे, सिर पे बेंदा धरे, सिर पे बेंदा धरे, सिर पे बेंदा धरे, माथे पे धर लई टेमकिया। गले सोने के हार, गले सोने के हार, गले सोने के हार, गले सोने के हार, कानों में झुमकी अनोखी। गले सोने के हार, कानों में झुमकी अनोखी। अरे गोरी रही है समार, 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 डोरादार कर दूंगी। ये तुमको प्यारी लगे, तुमको नोनी लगे, तुमको नोनी लगे, बड़ी प्यारी लगे, कारी चुनर ऊंसई पोल का। हाँ भैया। कारी चुनर ऊंसई पोल का। अरे पायल बोरादार, पायल बोरादार, पायल बोरादार, पायल बोरादार।